जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कमरछठ पूजा के आप सब कोई ला हार्दिक शुभकामनाएं। संगवारी हो, अउ बने रहो हमर ब्लॉग मा। लाई हे छह ठो, सॉरी, छह ठो दोना, मतलब कि लाई वगैरह हे, जो भी मंडलारी थी संगवारी हो, ये सब चीज हे एमा। अउ ये हरे संगवारी हो, दूध हे, दही हे, घी हे, फूल हे, अउ का कहिथे एमा, का कहिथे जी एला, एदे रुई हे संगवारी हो, अउ एमा पैसा हे, अउ ए साइड हे श्रृंगार के सामान हे एमा, अउ एमा हे संगवारी हो चाउर दार जो भी कुछ रहिथे, नमक आलू वगैरह, है ना, महाराज ला दान करे बर वो सब सामान हे। अउ ये देखो संगवारी हो, मोर घर ह कैसे छिदरे बिदरे, आप मन देख सकत ह, कुछ इस तरह से छिदर बिदर हे एकदम से। सुबह से तैयारी करत हो, ओखर बावजूद भी अतना तारी होए हे, आही, ओखर बाद जाहूँ तो मैं तैयार हूँ। अउ आके संगवारी हो, एला ना भात बनाहूँ कहत हो, अउ थोड़ा सा ना खीर बना दूँ कहत हो, त भात ला तो बनाहूँ, ये देखो आके बनाहूँ, अउ खीर ला भी ले आके बनाहूँ कहत हो कि अभी चढ़ा दो सोचत हो, अभी चढ़ा दूँ, देख देबे काजी कहीं को खुना है, सेंधा नमक डालना फिर बस। त संगवारी हो, मरावी जी ला कहत हो, कहत जे उपास रहिथे ते खोखी, अब मोला तो पता नहीं है जी। संगवारी हो, ऐसे ही बनत हे भात, अउ मैं हो चुकी हूँ रेडी। अउ चलो संगवारी हो, जो भी आगे प्रक्रिया होही, प्रोसेस होही, आप मन ला कमेंट करके बता, सॉरी, कमेंट के तो जी, आप मन ला मैं ना वीडियो के जरिए दिखाहूँ, तो ना आप मन बने रहो ब्लॉग में। तो ये देखो संगवारी हो, भात हे मेर पसहर भात चुरत हे, अउ एकरा थोड़ा सा दूध डाल दिए हो, भात ला निकाल के संगवारी हो, ओला खिचड़ी चाहे खीर भी बोल सकत हो आप मन, जैसे भी समझो वैसे बनात हो। अउ ये देखो ये, अउ साइड में हो संगवारी हो, पूजा पाठ करके मैं आगे हूँ, आप मन देख सकत हो। अउ ये देखो लाई वगैरह लाए हूँ, अउ संगवारी हो, मोर भात ह चुर गे, सब्जी भी चुर गे हे, अउ थोड़ा सा मैं भात बना संगवारी हो, क्योंकि ज़्यादा हो गया है ना, फिर जैसे ठीक है, समझो तो अभी यही चीज़ बना के मैं, अउ डबका के अभी मस्त रख दिया जाए, जमा दिया जाए। तो चलो मोर ब्लॉग में आप मन बने रहो संगवारी। तो संगवारी हो, देखो मैं चिरई, गाय, बिलई सब चीज बर निकालत संगवारी हो छह दिन बर। तो चलो मैं आप मन ला दिखाहा संगवारी हो, है ना। तो भात ह निकल गे हे, तो मैं ह ओमा डालत हूँ दही। संगवारी हो, दही डालत हूँ अभी। कुछ इस तरह से। संगवारी हो, मैं ह ना एमा भाजी डालत हूँ, एमन निकाल के, ये देखो, तो भाजी है तो मोर, ये देखो संगवारी हो, निकल गया है। ये हो गई तैयार संगवारी हो, एमन ला दे जहाँ मैं अभी। तो संगवारी हो, गौ माता तो खा ली, चलो मैं भी खा लेती हूँ फटाफट से, काबर कि शाम हो संगवारी हो, है ना, तो जल्दी खा ली हूँ, ओकर बाद ही हमारा ही तो दिक्कत है। और मैं, हाँ, वो सारी हूँ, मतलब संगवारी हो। और मैं कैसे लगत हो, आप लोग कमेंट करके जरूर बताओ, है ना। चलो, ए जी उठ ना, ए जी। चलो संगवारी, मैं भी फटाक से निकाल के खा लेवत हूँ संगवारी हो, है ना। देखो संगवारी हो, अपन बाहर तो निकल के लगभग बजत हे अभी 5 बजत हे संगवारी। तो चलो मैं फटाफट से खा लेत हूँ और बने रहो आप मन मोर ब्लॉग मा। तो संगवारी हो, एकरा ना मैं ह करत हो संगवारी हो, फरहार करत हो, और उतने टाइम दीदी के कॉल भी आ रहिस हे, तो कॉल अटेंड करे रहे हो। और ना भात ला खात खात ओकर से बात करत रहे संगवारी हो। वहाँ संगवारी हो, फर्स्ट बार मैं सरगांव में उपास हो रहे हो, है ना, तो मेरे ना थोड़ा सा अजीब लगत रहिस हे, मतलब कि वीडियो वगैरह ज़्यादा नहीं बना पाया हूँ, बस थोड़ा से ही सेकंड के बनाए हो संगवारी हो, है ना। तो अब जो भी है वीडियो, वो तो आप सब कोई ला, आप मन देख ही डले हो संगवारी हो, है ना। तो उतना ज़्यादा मतलब कि बाहर में इसे वीडियो वगैरह बनाओ नहीं, लेकिन घर ला, अपन घर के ला पूरा वीडियो वगैरह कर लेत हव, है ना। तो एमा संगवारी हो बस वही कि पूजा पाठ विधि जो करे हैं, वो आप मन ला नहीं दिख पाइस हे। और मैं नेक्स्ट बार कोशिश करहूँ संगवारी हो कि पूरा विधि आप मन ला बताए के। तो चलो संगवारी हो, ए बेर ना मैं फटाफट भात ला खा लेवत हूँ। तो मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। और जिमन फर्स्ट बार परी सीजी ब्लॉग में आए हो, तिमन जाके ना मोर चैनल परी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब, लाइक एंड शेयर और साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजाए बर झन भुला संगवारी हो। तब तक के लिए बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, करा पतरी, दोना, दतवन, जो, सॉरी, दतवन नहीं, जो कोय के रहिथे ना, वो सब ला ना संगवारी हो ठंडा करना रहिथे। तो ये देखो, मैं ना, हमन ना मरावी जी के साथ में आए संगवारी हो ठंडा करे ला। तो चलो मिलबो हमन घर मा, है ना। संगवारी हो, हमन तो ठंडा करके आ गे हन। अपन देख रहे संगवारी हो, हमन गे रहेन संगवारी हो, तालाब गे रहेन मरावी जी संग, दोनों हमन गे रहेन। फिर आए हों तो फिर मरावी जी में बहुत सारा बात करे हों संगवारी हो, मरावी जी ड्यूटी गे रहिसे। फिर मैं जो स्टोरी रहिसे और नहीं जी, मरावी जी आ गए ना जीते हैं, आज तो जल्दी आ गे रहिसे जी। आज आ गे रहिसे संगवारी हो, तो ना फिर ओकर आए हन तो फिर बातचीत करे, बहुत टाइम ले बात वगैरह करे। फिर ना ओकर बाद का कहथे जी, मरावी जी ला दे हों संगवारी हो खाए पिए ला, तो फिर खाइस पीसे। फिर आज ना बहुत सारा बर्तन हो गे रहिसे संगवारी हो कि सुबह के बाद धो नहीं रहो, उसने इकट्ठा करत करत ला रहे हों। और देखो मरावी जी इधर कुछ काम करत हे। और मैं ह संगवारी हो आप मन से बात करत हों। और बर्तन वर्तन धुला के बस मोला चाय पीना है। थोड़े से दूध बनाए हों संगवारी, तो सोचे थे 9:30 बजे पीहूँ, ठीक है, चाय ला। और ना संगवारी हो, अतकी दिन लगत हे एकदम से सीधा सीधा, मैं सोचे कि चाय पीहूँ, ठीक है, ओकर बाद ही सोहूँ कहत हों 2 बजे थोड़ा से तक। और कौन कौन चाय पीथा भाई रात के, कमेंट करके बताओ, है ना। तो मैं तो चाय पीहूँ, मतलब कि उधर ही भी पिए रहे हो भाई, याद नहीं आता उधर के पिए रहे हो कि संगवारी, लेकिन इधर के पिए तो चाय 2 बजे तक, है ना, वही चाय पीहूँ संगवारी हो। ओकर बाद चाय पी के काय सोहूँ। लेकिन हाँ संगवारी हो, आप मन ला ए वीडियो कैसे लगिस हे तो कमेंट करके जरूर जरूर बताहा संगवारी हो, है ना। और फर्स्ट बार देखत हा परी सीजी ब्लॉग ला तो जाके मोर चैनल में आप मन सब्सक्राइब, लाइक, शेयर कर दे संगवारी हो। और जेमन बेल आइकन घंटी ला नहीं बजाए, तेमन बेल आइकन घंटी ला बजा दू। और शायद आवाज आत होही पंखा के संगवारी हो, तो ओला इग्नोर कर दू, है ना। तो आप मन सब्सक्राइब करे ला झन भुला संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो और शुभ रात्रि। तो शुभ रात्रि के भी जी लेना, है ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि के भी लेना कहीं। ए दे संगवारी हो भाई की कहते, बस सब्सक्राइब करे हो कहीं ना, कहीं ना, कहीं ना, कहीं ना, सब्सक्राइब कर दो, सब्सक्राइब कर दो, कहीं ना जी। ए, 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 लेना, लेना, दिखा दे सब पब्लिक में तो ला, लेना। तो संगवारी हो, मरावी जी के का कहते हैं, मूड नहीं है अभी सब्सक्राइब बोले बर, तो आप मन जल्दी जाके सब्सक्राइब कर दो, एकर बदला बोलत हों। तो चलो संगवारी हो, शुभ रात्रि, टाटा, फिर मिलबो नेक्स्ट ब्लॉग में।